सावित्री गीता गायत्री सब तो ही हूँ भक्त लोग का जब जौना रूप के जरूरत लागेला और पुकार करेलो माई ओह रूप में आवेलू भक्त के उद्धार करेलू पापी के संहार करेलू फिर अपन धाम के चल जालू भक्त कहले कि माई उदया चल यशपा चल हिमाचल नीलांचल भा बेटा कहले कि माई रौरा के हम ही खाली ना इस संसार में की ऐसन बा जे रौर गुहार ना कई भक्त कहले कि माई ऋषि महर्षि देवर्षि ब्रह्मर्षि हो शिकारी हो मतारी अम्बे भिरनी कुला चाल मुझे तो सुमिरन नहीं है आप जाने तो हमने के सुमिरन समाप्त हो गई बा एक बाद अगर चाहे आदमी तो माई को अनिरुद्ध जी के दिया सकता है हम रौरा के रोज बोलाई ले और रौरा आई ले ना आपन दया दर्शाई आजो रौरा के हम बोलावत नहीं खे खाली रौरा से दया दर्शावे के भीख मांगत नहीं काहे कि माई अगर रौरा साक्षात आ जाए तो हमारा पले उतना औकात नहीं है कि रौरा के हम रोक सके भक्त माई के मारू कि शारदा भवानी माई हर पूजी ले ए माई तो दया करी मैया गाई हर राउर की
आज इतना सुंदर लागता नौजवान संगतिया लोग भी बानी पुरनिया लोग भी बानी और माता बहन लोग भी बैठल बानी आज हमने का बुझाता कि ना गीत संगीत के आनंद ए बेरा आई माई के भजन होता भक्त माई से कहे कि माई राउर राउर दया दृष्टि जकरा पर हो जाला वो जीरो से हीरो हो जाला और राउर दया जकरा पर से हट जाला कतने हीरो लोग क्षण में हीरो से जीरो हो जाला। साक्षात माई के दया भइले कलयुग में के करा पर अपना छपरा जिला के लड़का खेसारी लाल यादव पर जे 4-4 हजार में घूम के हिजाब गावत और डुमरसन से बा शर्मा के डेरा पर 2-3 हली झाड़ू लगावत तो खेसारी पर जब माई के दया भइल तो 4000 में हिजाब गावेला खेसारी 4000 से 4 करोड़ में चल गइल और वही माई के तनी भदया हट गइल केकरा पर से वो अपना जमाना के सुपर स्टार कहत रहले कोन्हा मोर गोपालगंज जिला राधे श्याम रसिया जी एगो राधे श्याम रसिया का मार्केट है कि टी सीरीज कंपनी में जब राधे श्याम को हंसता में होके सुपर स्टार कहले आ तन की भर माई के दया बिगड़ गई जाई ना हमरा ई निमन टेम्पो हा को तरन 14 को सवारी बैठल तरे तब वो टेम्पो हतने से धुआं नहीं करे और वो टेम्पो में सेल्फ के व्यवस्था नहीं की 3 हाथ के रोसरी रखले बड़ा लपेट के फुर मारत रहे घूमने चालू हो ए माई तू केकरा के का से का ना बना देलू कहां पे कलयुग में हमरा गुरुदेव विजेंद्र बाबा पर आज 70 बरस की उम्र हो गइल बा आई माई तहार दया हो हमने के दुगोला गांव में 5 बजे बंद कर देता नहीं 4 बजे और सिंगल 7 बजे लगा देता और उनका तबीयत भी खराब नहीं के हो ई माई सब तहार दया हो ऐसे बेटा माई से कह कि माई कि हमारा भाव में बोले बड़न समूह देती हम लौड़ा गोदिया में ए माई हमरा जोरे जोरे दू आदमी और प्रतिष्ठा जुड़ल बा माननीय गुरुदेव हमरा विजेंद्र बाबा के हमरा गुरुजी के गुरुजी स्वर्गीय तूफान बाबा के हमार लाज रखी हो जैसे आज हम तारा के शहबाज गांव में बुलावता नहीं वैसे ही आज हमारे गुरुदेव तारा के वैशाली जिला में बुला रहल बा हमार लाज रखी हो संगे संगे ओहू गुरु के लाज रखी बेटा माई के की माई नारा से गोरिया कोठी गांव के बाबा हो विजेंद्र जी के सुनी लगी नथिया हमने के संगतिया गायक बड़ भाई व्यास मंजे